आप कोची कर रहे हैं अभी? हम तो बीपीएससी की तैयारी कर रहे हैं पटना में खान सर के पास। अच्छा ये बताइए, किसी काम को 12 आदमी मिलके 8 दिन में करते हैं तो 8 आदमी मिलके उसी काम को कितना दिन में करेंगे? शाबाश बेटा। 8 आदमी मिलके कितना दिन में करेंगे? ये सब 9वां 10वां वाला सवाल है, आप सब भुलाएंगे कि अब हम ऊपर लेवल की नहीं तैयारी कर रहे हैं। जाय न लछन गाड़ी तो हमरा से दूर होबे न तो रोबा कोची बापा का तिलकवा 900 गिन के दे देलको हाल। आपको कहने से चल जाएंगे? जो हमको लाए हैं वो कह देंगे तो भले चल जाएंगे। उ कौची कहता? ओकरा जलमाइलिए, पोसालिए, पढ़ाइलिए लिखाइलिए हम, त हम कहबै से सुनते कि तू कहवाही से सुनता? ना ई सोचा है कि हमारे बेटवा के बस में रखे लछन गाड़ी, चल हट यहाँ से दूर होबे ना, तोरा नहीं हमारे बेटवा के नहीं मिलता है। अरे रुको रुको ना, गाड़ी से पहुंचा देते हैं, जरे से में बकाई लगती है। फिर खबरदार कोची कहनी, अगर बाप के जिंदा मुंह देखेला हो बेटा तो लड़की से रिश्ता तोड़ दे, न तब फिर हमारे मारले मुंह देख मैं सुन ले जरा। तुझको तुझको तरस ना आया न। चनेसर भाई काम तो नहीं सब ठीक ना करनी, पुलिस वाली बाहुआ खिचड़ी खिला दे तो सब बाले बच्चे के। ऐसन बोला ही नहीं फेकन भाई, जैसे लगा हमारे जंघिया काप रहे, कितना औकात है से हमरा भी आवे नहीं। वो तो मड़ावे में पता चलतो चनेसर चचा, टेंशन काहे ले लेती थी? चुप रहे रे साला करी वरना तब मारबो दहा जूता, सब तोहनी के तो आग लगल हो बोला। हाँ सुन ले बेटा, आज के बाद से ओकरा से बातचीत ना हो करेला, मोबाइल वोबाइल बंद कर। अगर जो ओकरा से बात करबे तो हम अनिये घर से निकाल जाहियो, तो हनिये रहिए आइल फाइल से। काहे ला ओकरा से बातचीत करते, का ओकरा में मार चुआ है? ओकरा से बढ़िया लड़की से शादी कर देबे एकरा, खाली ई ठीक रहे ना। अच्छा ऐसा नहीं एक आध घंटा के बाद डेरे पर नहीं पहुंच जाओ। पहुंच जैते तो फिर अपने समझते जे हमरा काहे लाले से तो कहिए दिलिए, फिर बाप के मारले मुँह देखते हम अपने पन रहिए, जे कहिए सही कराइए। ऐसन बात ना है दीना भाई, माए बाप से बढ़ के धरती पर कुछ है हो। मेहरारियो तो एगो जीते दूसरा आता है, दूसरा जीते तीसरा आता है, लेकिन मैया बापा मार जीते तो दोबारा मिलता है। बस तो तू ही दिमाग में रख, बाकी हम समझ लेबे का होते जीती से। ना बाजी, तोहनी के खिलाफ हम कुछ न करबो, जे कहबा सही हम करबो। ठीक हो तो तू चल जो पटना, हमें डेरा लेकर के पढ़िया, आपन नौकरी ले लेबी से बढ़िया नहीं रहतो बेटा, दूसर के झोला केतना दिन टांग में। ठीक हो बाजी, कल हम चल जीबो। ई एकरा बहन के चनेसर चक के मारन पंखिया घेर लेल के हो, तोरा लगा हो पुतोहिया इतना उसान से भाग जीता है। भाग जीते कोची देखिया ही ने, 10 दिन के अंदर में एखन के लीलवा लगा देता है, पुलिस वाली बहू है। आप जिस नंबर पे कॉल कर रहे हैं वह अभी स्विच ऑफ है, कृपया कुछ समय बाद कॉल करें। मोबाइल भी बंद कर लिया, अब हम करे से क्या करें? ए बड़का बाजी, 10 काठवा में ट्रैक्टर लेकर के जाई थी, तोरो जोतवा देबो हो। पानिया हो तो जोतवा दी है न रे, केकर ट्रैक्टर जाई था? बाली भी आके जाई है। रूपा भी फोन फान कैनी अरे ने 2-3 दिन से फोन उन ना कर रहे है। नाई कर रहा ता तू टेंशन का ले थी, कहने कुछ काम में बिजी होता है। रूपा अब कैसा तबीयत है तुम्हारा? देखें कि आवेदन लगा हुआ है, तुम्हारा तबीयत खराब है? हाँ आवेदन लगा दिए हैं कि हमारा तबीयत खराब है, लेकिन हमको तबीयत खराब नहीं है दीदी। तबीयत खराब ना हो तो फिर तू ड्यूटी काहे न कर रही है? बैठिए ना दीदी, बताते हैं। हमरा लग रहा है कि कुछ के तू टेंशन ले ले हई, तोर चेहरे बता रहा है। टेंशन कुछ नहीं, बहुत ले ले हियो दीदी, ससुराल से हमरा निकाल दिल गेलो है, और बाबू साहेब मोबाइल बंद कर लेलो है, बात नहीं हो रहा है। ससुराल से तोरा निकाल दिल तू है, काहे ला लड़ाई झगड़ा कर रही हाल? लड़ाई झगड़ा कुछ न होलो है, ससुर जी के कहना है ने कि जो भी तोरा वेतन मिला हो ने से सब पैसा हमरा दे। त तू सास ससुर के एको रुपया न दे हनी, त तू पागल न हही, कुछ देवे के न चाही। कौची देवे कहते हैं दीदी, कितने पेमेंट में मिलता है, हमरो तो खर्चा है, माए बाप ऐसे लाचारे है, कोई कमाने वाला नहीं है, छोटा भाई ऐसे पढ़िए रहा है, हमो तो खर्चा देना पड़ता है, और सास ससुर कहते हैं कि सब पैसा हमरा दो। तो एक काम करो ना कि कुछ पैसा मायके वाला के दे दो, कुछ पैसा ससुराल वाला के दे दो, कुछ खर्चा अपना पास भी रख लो, सब खुश रहेगा। नहीं मानते हैं, ससुर जी के कहना है कि सब पैसा हमरे दो। वही हम धर्म संकट में पड़ल हैं, क्या करें। और बेटवों के सिखा पढ़ा दिया, ऐसे मोबाइलवा बंद कर लिया है। नहीं मानेगा तो केस होगा। तुम टेंशन काहे लगी ले रही है? जो कोर्ट फैसला करेगा वो सबको मानना पड़ेगा, जो नहीं मानेगा से भीतर जाएगा। बात है साफ साफ, बाकी जाने होकर माए बाप। तू काहे लगी टेंशन ले रही है? हम सास ससुर के खिलाफ इतना बड़ा एक्शन नहीं लेना चाहते हैं दीदी। हम सोचते हैं कि बीच के कुछ रास्ता निकल जाए। देखते हैं पापा से बात करके क्या होता है। देखो बात करके, कोई दिक्कत होगा तब बोलना, ठीक है? जा रहे हैं डिप्टी, लेट हो रहा है। कहाँ पर ये अभी ड्यूटी कर रहे हैं दीदी? होती है। हाँ होती, चौराहे पर बालू फाका आवे हो, देखी कहना चेंज कर रहा हूँ, जा ही आओ। आगे चाची कने गेलो बड़का बजिया गे? काहे रे? रूपा फोन कैले है, बात करल कहत है। काउची कहा है? देखी आइए गेल थुन दे ही ना। ले चाचा, रूपा फोन कैले हो। हेलो। हाँ प्रणाम पापा। ऐसे बोला है बेटा, तबीयत का खराब हो गए? तबीयत खराब ना हो पापा, हमरा ससुराल से निकाल देल थुन। ससुराल से निकाल देल तू? काहे लगे, लड़ाई झगड़ा होलो हाल? लड़ाई झगड़ा ना होले हल, ससुरा ससुरिया कहथिन कि जितना तोरा वेतन मिले से सब हमानी के दे, नहीं हरवा में एको रुपया न दे। वही हम माना कर दिलिए से घरवा से निकाल दिले। और बाबू साहेब में मोबाइलवा बंद कर लिया, ना बात करे था। ओ खानी के मनो एकदम पागल कुत्ता काट ले है। जरी को से बेटी के हम जन्मैलिए, पोसलिए, पललिए, पढ़ैलिए, लिखैलिए, नौकरी लगा दिलिए, आवाज के आती कि सा हमनिए के दे, हमन भी तो गिरल है, एक नजर के देखते है, तोरे पर नहीं आशा है। कहलिए ना पापा, तो कहा कि सब पैसा हमानिए के देवे पड़तो, ना तो भाग हमार घर से, हम अपन बेटा के दूसर शादी कर देवे। ता पहुनवा कुछ ना बोला हलथुन गे? कुछ न, वो खानिए दने हो गले, फोन फान सब बंद कर लेल के। पूरा बुढ़बा कुटुम है हो, जहना कैसे फरेश बतीले और अब बॉक्स यार बतिया है। बुढ़वा पूरा टाइट बोला है, गाँव वाला एक दो समझेलथिन से भी न माना है। अच्छा ता तू टेंशन ना ली, हाँ भेजा ही बाजिया मामुआ ई सब के, का कहे लगी है कि ना कहे लगी है से खानी पूछता थी ना। ठीक हो तो कल भेजी, हम टेंशन से ड्यूटी ना करे थे, छुट्टी ले ले है। ठीक हो तो रख, कल हमनी आवा ही आओ। ओहे घड़ी ने हम रूपा के मना कराली बड़की मैवा, तो नहीं मान ले, ला हमारे शादी में ही होबे करा है। देखनी सालों ने लगले खिच खिच होवे लगले ने। अच्छा होवा है तो कल चल ही ने, का कहे ले है वो खानी के, जरा रूपा को ममुआ भी फोन कर दिया है तो कि कल जरूरी तोहरा बोले तू है। कहाँ जाइला है हो से रूपा के ममुआ के बोलावे थी? लड़ाई होले है रूपा ही आओ कोची, वही समझावे बुझावे ले जाइला है। काहे की रूपा एगो है ये है ता लड़ा है केकरा से? एक गो है से एकरा लड़ाई ना होवा है, लड़ा है ससुरा ससुया से आओ केकरा से? ससुरा ससुया से लड़ा है ता जहा जरा समझा बुझा दिया है। ता अब काल है न जीता, ई घड़ी टाइम है, चल घरे ने कोची करे नी। अरे अलिए है जरा माठा मांगे, माठवा बच्चा है हो, देने जरा एक गिलास रोटी रखल है गुड़ के खाइबा, दतवा दर्द है से का खाए के जर को बना है हो। माठवा तो हाई गे हाई दे हियो, जरा रुक का हम रही खा है के। कहा चनेसर भाई आओ बैठना, छपरा एक्सप्रेस बनल जा रहा है। अरे जाए थे जरा मशीनवा पर मोटर चालू करे ला, लाइन दे दिल का। अरे चालू करिए ना, कहे थी कि पुतोहिया के भगा देनी तो होने से कुछ सूचना आइलो हाल, कोई फोन फान कर काथुन हाल? कुछ ना अभी तक ला कोई फोन फान हमरा कराल को है ना कोई आइलो है, चल ले खेने जाइयो। का भैंस मारा बापा भांज को कि पटना चल जो पढ़े त इधर आइए घूराई रे। आदत यार जीवन न पढ़े, अभी पूरा जिंदगी तो पढ़े ला बाकी है, अभी धान रोपा रहा ले हो। ता मेहररुआ से बातचीत कर रही? बाक सला बातचीत नहीं करियो, उसी में बदल दिलियो, लगा ही नहीं उसी में पर लगतो का। बातचीत न करही त कौची दूसर शादी करमी, दिन भारी कर देता। हमर कपार कर देता है। कपार कर तो कि बीमार कर तो से तो पत्ते चलता, पुलिस वाला मेहरारू हो बाबू, हथकड़िया लगेतो ने ता समझ में तो बापे पुते के। समाज ले भाई तो उन्हें टेंशन का ले थी। एटीट्यूड भी बहुत ज़्यादा है हो, अपने बातिया के पास करता हो, दूसर के बातिया के एको पैसा लगाएबे नहीं करा। ऊ जे कहो जे कारही, हमनी कहीं जेकर बात के कोई वैल्यू ना। तोर बतिया के कौची लगाई तोरे भैंस मारा, ओकर कमीनी तो तू खाई त तोरा कौची लगाई तो। नाय लगाई थे एकरी बहन के जाए ने, ओकरा अब हम लावे जाए थी आए। प्रणाम करने चल रहा। प्रणाम प्रणाम, जाए थी जरा खेतवा देने रोपनी लगल हो, तोहनी के न जाए था? जाए थी वो जरा समझिया है, तोहनी गांव घर के आदमी है हा, तो जरा नहीं समझावल बुझावल करल कर है, इसे काहे करा थी? अरे समझावा ही ना जी, दोनों बाप बेटा मोट माथा थी राही, कैसे कैसे तोहनी समझदार आदमी फंस गला। अरे अब तो फंस गेलिए भैया, चल ने जरा पूछा ही ऐसे काहे करा थी। चले कहा तक घरे को होता थून के वाड़ी बांधो तो सब तुम मशीन में देने। चल ने तो ये नहीं मिल रही कने मशीन में। चला ना हमू ओनिए जाई थी हो। देखी नाम लेते शैतान हाजिर हो गेलथिन, भैंसमारा के सासरे सब ने आवे थथिन हो। हाँ ओखनिए तो हाथी और तिया भी साथे है ये है। एक काम करे भैया, उन्हें कुछ करे जेवा कदवा में तिये बैठा छाया में, हम ओखनी के बोलावा ही हो। बोलावा बोलावा, अब का करिए, बेचता आदमी के साथे तो बेइज्जती हो भी न पड़ा है। अरे दिनवा ही रे, जरा चनेसर भैया क्या कहा दिए तो कि एगो आदमी आइला तुन से बोलावे था तुन। ठीक हो चाचा, बोला ही है। ए चनेसर चाचा, समझिया ई सवाल हतु से ओती पिपरा तर बैठल हतु से बोलावे था तू। समधिया आयल है त बाधिया में बैठा है रे, हमर घर दुआर ना है। घर दुआर हो तक केवाड़ी बेड़ा लगा करके सब एनही आली, त जा करके कोची केवड़िया से बात करता हो। अच्छा चल चल ना आवाई। ला पानी उनी पिया। जाना भाई साहब, जिंदगी में इज्जत से बढ़ के पैसा ना है जी। अब इज्जतिये न रहते तो पैसा रह करके का करता है। अदा तेरी के न धरती पर कोई लेके अले न कोई लेके जाते, आदमी नामे ला न मारा है जी। देखा आइए गेल तू, दोनों बेकत एकदम साथे चला थी रे बाप। प्रणाम भाई साहेब। प्रणाम। बोला से लगा बोलियो ने निकला हो, घड़ी ज्यादा खटनी हो रहा का? आ दूध खटनी का तई घड़ी का हर बैल से खेत जोते पा रहा है, ट्रैक्टर का तो जमाना है। तब ऐसे काहे करा भाई साहेब, ऐसे करा से ठीक लगा हो। हम कौची कराइए? कहा कि हम कौची कराइए तो ऐसे हमने गया जिला से जमुई जिला चले। चल आयल है अपन गराज से कि हमर गराज से चल आयल है? चल अलिए मनो हमनी अपन गराज से, तोहर कोई गराज ना हला। तोहरे बेटिया के ससुरारिया से हाथों पकड़ के कोई निकाल देतो तो तोहरा कैसन लगतो? कहे न निकालता है, काल ढुकवे के आजू अपन मान से चलते तो ओकरा चले देबा। जैसे कोची हमर बेटिया अपन मन से चला है बताए तब ने समझीन, जरा हमनियो सुनिया। कौची बतावे का भाई साहब, बेटिया हमरा में बियाहला हाल तो 900 तिलकवा गिन के दे देला हाल कि हमू कोई भरोसे पर शादी कर लिया कि नौकरी है तो पैसा हमरो इनकम होता है, 1 रुपया दे हो पूछा तो मुँह पर बोले थी। अरे वैसन बात हले तो हमनी के खबर करता हल तो एकदम घरे से निकाल देला। कौची हमने एकदम साग मुरई जी की कबाड़ के फेंक दवा। 100 गो पता ही हमरा भी ना करा, कौची हमर बेटवा फेंकल चले थे जी, फ्री में शादियों कर लेला, ऊपर से धोख सुनावा हा, तू सुनावा से सुनाइबो करा, ऊपर से तोर बेटियों सुनावा हो। जान भाई, बेटी के जलमा के पोस के पाल के पढ़ा के लिखा के नौकरी लगा करके दे देवे के लियो, जा आज के बाद हमरा 1 रुपया ना देते, सब तोहानिए के देतो, जा खुश रह जा। हमरा देते कुछ हमर हके कि जइया तक तोरा लो तो तोरा देल को न जी। जाए न चने सर चाहे अब तो कहिए दिलथुन कि सब तो आने के मिलता तो बतिया कोची छिल रानी है, ले जाए घरे बढ़िया से खसी उसी काट के खिलाई। अब ऐसे थोड़ी होते बाबू, 10 लाख रुपया तिलक देती ता इनखर बेटी के घर में घुसे देवा। चुप रहा, बड़का चांदो बन रहा है। अब शादी ब्याह हो गले तेरा बड़का तिलक चाहिए, बोले में तनको मनवा में विचार लगा। हाँ चुप रह, बड़का राजा हरिश्चंद्र बने चलना है। अपने बेटवा के 10 लाख रुपया कैसे तिलक वाले नहीं, जब तक कुटुम्बा पाए पाए कि नलको ना तब तक तिलक होना चाहिए नहीं, तुरंत भुला गए नहीं। तब तोरा का कहे के मकसद है चनेसर चा कि 10 लाख रुपया तिलक लेबे तब इनकर बेटी के रखवाही? तो और कैसे कहिए रे, काहे था यही है। और वेतन के पैसा 1 रुपया इन्होंने ना होवे के चाहिए, सब हमन के मिले के चाहिए। अच्छा अब तोर बोलिया निकला। हाँ बेटवा रखे ले तैयार हो जितो तो सब तोर बुकड़ी बंद हो जितो। कपार तैयार हो जीवे ऐसन तू बोले ने दीना भाई, हमरो एगो 4 व्हीलर चाहिए न तो दूसर शादी करवाए। जे बात जे साफ साफ सुने थे कर भाई बाप। तो साफ साफ ऐसी कहे न कहा भाई साहब कि तोहर बेटी के ना रखबो तो बाले बच्चे मिल के पहाड़ा को जी पढ़ा रहा है, मनो हमन का बच्चा ही कि ना समझे थी यार। तो समझते है तो फिर बोला काहे, समझते रहा अपन। चाल ने बड़का बाजी है, खाने के मानसिकता कोई दूसर है। अड़का रहा थी कि इतना पैसा देते नहीं कर बेटी के रखवा। सुन लीजिए, हम तो नहीं बोलना चाह रहे थे लेकिन अब हमको बोलना पड़ रहा है। ऐसे ऐसे दहेज के लोभी परिवार के कारण हमारे समाज की बेटियां प्रताड़ित होती है और आत्महत्या करने पर मजबूर हो जाती है। चल बेटा चल, ये हमरा से पंगा लेल के ते एकरो हम लंगे कर देबे। जा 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 नहीं किधर धमकी दे रहा है कि लंगा कर देबे, जैसे रोड पर के घूमे वाला हम भीख मांगा ही है। सुन लीजिए आप लोग गांव के आदमी गोवहिया रहिएगा, अगर हमारा ऐसा ऐसा बेटी दहेज के लोभी परिवार को सबक नहीं सिखा सकता तो आम आदमी का बेटी के बस के बात नहीं है। हम जा रहे हैं लीगल एक्शन लेने, अब बहुत इज्जत कर लिया हम इन लोग को। अरे जाए ने बड़का तो DNA साहब ही हम जानत नहीं यार, रोड पर धूरी फाके वाली धमकी देवे चल रहा है। हम तो कम से कम धूरी फाके वाला नौकरी कर रहे हैं तो वही पैसा वाला बाले बच्चे मर भी रहे हैं जी। आप कै रुपया कमाते हैं से न कहिए। अरे जाए ने अपन पैसा अपने भी रख, काहे तोरा से मांगो अपन देख। जा तो रहवे किए हैं लेकिन ज्यादा करके मत बोलिए, किसी की बेटी के अनादर करते हैं ना आप लोग, एक दिन गोड़वा पर न गिरा दिए न बाले बच्चे के तो हम हूँ एगो बेटी न। चला पापा। देखा ही कुछ बाबू आपने लीलवा लगाई तो तोनी के। कपार लीलवा लगा देते ऐसा तो बात बोला है न फेकन भाई। तू देखिया 1 महीना के अंदर ना अपन बेटवा के दूसर शादी न कर लो ने, तब तू हमरा कहिया और भी तिलक लेके। तलयू कुटुम उटुम शादी करमी ने। तू कुटुम को चिलेमी रे साला हगल गंडा, कुटुम फोन कैले ना लाई कोने राप साफ हो गलो भैया आइयो। बस बस त देखा ही कोची ही बहते गंगा में हाथ धोइए दे। तोरहानी जे होवे दहारे घूसखोरवान तू राते तो हुर देभा। हमनी काहे उड़ देवे गे चाची, हमनी तोर छोड़ के ओकर हो जीवे गे, हमनी के सब दिन एक जगह रहेला है। हम ओहे घड़ी माना करली मामू कि आगे ला हमारे शादी के चक्कर में मत पड़, लेकिन हमार बातिये ने मान ले। और बड़को बाजी एकरे देने गोहिया भर दिल के का घड़ी लीलवा लग रहा ने, अपन जिलवा जबरवाए हो के आदमी रोज दौड़ दौड़ के अता, कितना एकरा से पंगा लेता। देख फरीद भाई तोहनी टेंशन मत ले, हमर प्रॉब्लम है हम समझ लेबै। जब अपने से समझ ही लेती तो फिर हमनी के यहाँ काहे बोले नी? हम बोलैली तोहनी के समझावे खातिर, अब उ ना समझ रहे तो ओकरा हम समझेबे, तोहनी टेंशन न ले जो घरे। समझाई कैसे तू बेटा, यहाँ कोई तोरा साथ दे वाला ना हवा, अकेले तू ओकरा जोरे पार लगमी। नहीं कैसे पार लगवे पापा, ओकरा जोरे का हम लाठी चलावे जेबै, हम कानून से लड़वे। पहले हम घर के बहू हली इसीलिए इज्जत से पेश आवे थली, अब न उखाने के हम असली रूप दिखेबै। अरे वो तो बात ठीक हो बेटा, लेकिन हमरा डर लगा हो कि हियाँ तू असगाले रहा। हाँ कोई आदमी लगवा के मरवा हरवा दिल को तो हम का करबो पप्पा। हम तो कहा यो बेटा छोड़ हटाओ, जब खनी के मन में की दोरी हेलिए गले है तो तोरा हम दूसर शादी कर देबो, का खनी जोरे लड़ाई लड़मा बेटा। पापा इज्जत कोई खिलौना ना है कि खेल के कोई फेंक देते, जे हमरा ऐसे ऐसन दहेज के लोभी परिवार के सबक ना सिखेते तो कौन सिखेते? कौची कहा है आम आदमी की बेटी ने अंजार खा के मर जिये, ओखन के सबक ना सिखाइए। नहीं बेटा तोरा लड़ाई लड़ना एकदम जरूरी है, ऐसने ऐसने लोग तो हमारे समाज के बदनाम करके रख ले है, और जब तक कल गिरते नहीं तो कर तो मनोबल बढ़ले रह जीते है। वही न कहा ये मामू, दहेज के कारण अपन देश में लाखों हजारों बेटी हर साल आत्महत्या कर रहे है, तो कौची हमू कर लिया। नहीं बेटा, आत्महत्या काय कर लेता। ई लड़ाई में तोरा समाज भी साथ देता बेटा, समाज के साथ साथ सरकार भी साथ देता। ई लड़ाई तू समझिए अपना खातिर नहीं लड़ रही है, ई समस्या हमर समाज में लाखों करोड़ों बेटियन के साथ गुजर रहे। ई लड़ाई तोरा जितना बहुत जरूरी है। वही ने कहा ये मामू, जब दशरथ मांझी ऐसे गले पहाड़ तोड़ सकले है तो हम इस सरलावन के फांसी न दिला सकली है। और पापा है से हमारे अलगे मनोबल तोड़ा है, कहा है कि छोड़ा हटाओ काहे लड़ाई लड़मा, तोरा दूसर शादी कर देबो। ठीक हो बेटा, लड़ाई लड़िया लेकिन सचेत रहिया। जब धरती पर बचमा जीमा तब न खानी से लड़ाई लड़मगे। पापा हमरा मारे खातिर 56 इंच के करेजा चाहिए, हमका गाना गोटी खेले वाला बेटी है। सरकार हमरा वर्दी दिल के तो कुछ सोचिए समझ के। नहीं बेटा, तू अपन लड़ाई लड़ अपन हिसाब से। ये जरी से में थरमा जाते कि नमस्ते मैडम। नमस्ते नमस्ते। इधर दीना भैया, क्या प्रॉब्लम हुआ? प्रॉब्लम कुछ नहीं है, आचरण पर साइन करवाना था, बड़ा बाबू हैं। लाइए ना करवा देते हैं। दीदी जरा साइन करवा करके ले आइए तो। और मैडम ससुराल नहीं जाना है? ससुराल जाएंगे, काहे ना जाएंगे, अब वो लोग ऐसा है तो ऐठनिया छुड़ाना ना पड़ेगा। कह रहे हैं ना मैडम, दूसरा शादी करे के तैयारी कर रहा है। अच्छा करे दीजिए ना, टेंशन काहे ले रहे हैं, वो सब तो बाप बाप करेगा, देखिएगा ना। सिपाही जी मैडम अबरी कौन लड़का के धर के पूरा बात कर रहे है। आप प्लॉट खाली हो गए तो कोई न कोई तो आप रजिस्ट्री कराइबे न करते भाई। तुहू तो डोरा डाले था है, तोहर दाल ना गले थो। केकर नाम ले आ सिपाही जी, पूरा हरामी है, ऐसे एकर मर्दाना छोड़ दिल का है। अरे मंटू जी इधर आइए, काउची आप लोग थाना में हाई करते रहते हैं जी। ई एकरा बहिन के एगो दुर्गान अइलो से माथा खराब करके धैला। ए भाई ए जो तू कोची कहा जा करके सुन तो। हम ना जीवो जी, जहाँ तू ही हम जीवो ता गाड़ी देवे लगतो का तो की तोरे बुलाए हैं। ई एकरा बहिन के खाली हमरे पे अबरी कोची का है, हमरा कुछ समझ में ना आवे। लीजिए साइन हो गया। कौची की तैयारी कर रहे हैं जी? आर्मी वाला तो दौड़ निकाले हैं, देखिए अब क्या होता है। कह रहे हैं ना दीना भैया कि जो नंबरवा दिए हैं ना उसके ऊपर मैसेज करते रहिएगा, क्या क्या उन लोग करता है। ठीक है करेंगे, टेंशन ना लीजिए। त कौची कहा है कुटुम्बा रोज रोज हमरा से पूछ रहे है कि कौची कहा तू तैयार होल थू होने से। तो हम तो तैयार है यही भाई, पहले कुटुम्बा के लड़कावा देखी तब ने कितना तिलक दे तो पूछला हाल। अरे तिलक उलक कुछ नहीं दे तो, लड़की के बाप नहीं हो, एक एगो बेटी है, 3 बीघा जमीन पड़ा हो, अब चाहे जमीन वाला है चाहे तिलक वाला है, तिलक लेवा है तो वही जमीनवा बेच करके दे तो, और नहीं लेवा है तो सदिया के बाद तो फिर सब संपत्ति तोहर होबे कर तो। तब तो बढ़िया, एकरी बहन के हम तो ऐसा खोजते है, लड़की बढ़िया है तोहरा पसंद हो। लड़की तो सुंदर है जी, देखवा ने लड़की छाटे लायक नहीं हो। एक काम करा तो हनी सब बापुत बोध गया में आवा, और इधर से हम लड़किया वालन के भी बुला लियो, वहीं देखा देखी हो जीते, अगर पर पसंद होते तो फिर बात की से आगे बढ़ावल जीते। ये भी बात ठीक है, कला बुलावा कर लड़की वालन के, हमनियो बोध गया में आवा ये देख लिये। ठीक हो तो कल बोध गया में आवा, शंकर स्थान भी 10 बजे, वहीं शांति से बातचीत करल जीते और अपन देखा सुनी भी कर लिया। ठीक हो तो कल अबो आओ का रखा। कौची कहल थू बाजी? कहलथिन कि कल बोध गया में आवा लड़किया देख ला बुलावा यो। कैसन लड़की है जी, एगो तो बाबू साहब अपन मान से करके तो वैसे फंसलै, फिर का फंसाई भा। अदा तेरे के लड़की बढ़िया बतावे थथिन ता, कहे थथिन कि लड़की के कोई ना छाड़तो, खाली वो लड़की है, भाई ना है, बापो मर गए और मैवा है, वही 3 बीघा जमीन है, कहे थथिन कि बोलती लाखों ले ला, कहे जमीन ले ला, सदिया करला के बाद तोहरे न होतो। चला ठीक है, गरीब के बेटी है तो 7 दिन इज्जत करता है, तिलकवा ना देते तो 3 बीघा जमीनिया है ना, सदिया बस सब हमारे बेटवे के ना होता है। एक कारा भैया, आज भैंसमारा माई बापा के कहाँ लेकर के जाए थे हो, पूरा पेन ओढ़ करके, दाल में काला कुछ जरूर है। अब कहाँ जाए थथिन से पूछी ने, तोरा बता देता तू। बहन के निकाला यो हम गाड़ी, चलते खनी के पीछे पीछे कहाँ जाए था तू से। चल न तो चल, निकाल गाड़ी निकाल। प्रणाम मौसा। खुश रहा बाबू। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। हमन के तो बुला ले लगा लड़की यादन से कोई नहीं थुन जी। आयल थी है कि बैठा ने आभा जी बसंती के मम्मी। खुश रह बेटा। देखा यही लड़की हो अकबकाई थला कैसन लड़की है, कैसन लड़की है, छाटे लायक लड़की है। नाय भाई लड़की तो बढ़िया है, पूछा ने बड़जानिया से बेटवा से एखानी के पसंद है। जैसे बढ़िया चीजवा के हमनी खराब कह दिया है, ठीक है तो है और कैसन चाहिए। तोरी बहन के रे ई कारा भाई ई सब तो चुपे चुपे बड़का खेला खेल रहा थी हो, ई सब यहाँ लड़की देखे आयल थी। तेरी भला के सही मेरे हिया मंदिरवा भी देखा देखी करे आयल थी, आज का शादी ब्याह करा देता थी रे। अच्छा रुक एकरा तुरंत लीला लगवावा हिय, एकर पहिलकी मेहररुआ के फोन नंबर है हमरा भीरी, फोन करा हिय। देखा दीदी हमारा आगे पीछे कोई ना हो, जे हो से ही हमरे अखने कान हो दीदी, एकरा जलामते कर बाप मार गलो, एकरे पर हम जिंदगी गुजार दिलियो दीदी। अरे तब का करल जाए, आधा दुनिया तो ऐसा ही है, यही है कि एगो समय से जहा एगो बेसमय से जहा, एक ना एक दिन सबके तो जाना ही है। Oh, no. भैया हम कैसे कैसे बेटी के पोसालियो पलालियो से हम ही जाने थियो, अभी तक हम बेटी के पढ़ाते यो पढ़ाई ना छोड़लियो है। अभी कौन क्लास में पढ़ी थी बेटा? Oh, no. BA part 1 में पढ़ रहे हैं। कौन सब्जेक्ट है? Oh, no. History और नर्स है। अच्छा हिस्ट्री और नर्स है। वास्को डी गामा भारत कब आया था? Oh, no. 30 मई 1498 ईस्वी में। अच्छा जालिया वाला बाग हत्याकांड कब हुआ था? Oh, no. 13 अप्रैल 1919 ईस्वी को। लड़की पढ़े में तेज है जी, खाली सपोर्ट मिल जीती तो बच्चा नौकरी ले लेता है। सपोर्ट करबे ना जी, जहाँ तक बनते वहाँ तक करबे, और हमार है 2-4 गो। भैया एकर बाप के 3 बीघा हिस्सा लो, आज तक हम एक धूर न बेचलियो, मेहनत मजदूरी करके बेटी के पढ़ावे थियो। Oh, no. ता बेटा लड़की पसंद हो न तोरा रे? हाँ मौसा ठीक तो है। Oh, no. अब तू बताओ बेटा तोरा लड़का पसंद हो? पसंद हो तो बोल, ना पसंद है तो कोई जोर जबरदस्ती ना, जिंदगी का सवाल है। आप कोची कर रहे हैं अभी? Oh, no. हम तो BPSC की तैयारी कर रहे हैं पटना में खान सर के पास। अच्छा ये बताइए किसी काम को 12 आदमी मिलके 8 दिन में करते हैं तो 8 आदमी मिलके उसी काम को कितना दिन में करेंगे? Oh, no. 8 आदमी मिलके कितना दिन में करेंगे? ये सब 9वां 10वां वाला सवाल है, आप सब भुलाएंगे कि अब हम ऊपर लेवल की तैयारी कर रहे हैं। अच्छा ये बताइए घड़ी में कितना बज के कितना मिनट होगा तो 180 डिग्री के कोण बनेगा? अरे साला एक लड़की के जिंदगी बर्बाद करके अब की दूसर लड़की के जिंदगी बर्बाद करने आया है। अरे अरेस्ट करो सबके, ले चलो थाना। और आप लोग के पता नहीं है कि लड़का शादीशुदा है तो फिर अपने बेटी के जानबूझ के क्यों फंसा रहे हैं? ये शादीशुदा लड़का है, हमरा ना पता लो बेटी, हमरा तो कहल थी कि कुमार लड़का है। के कहा कि कुमार लड़का है? दहेज के कारण ही अपनी पत्नी को घर से भगा दिया है, कल चलकर तुम्हारे बेटी के साथ भी ऐसा करेगा। Oh, no. हमरा जानबूझ के फंसा थी बेटी, हमरा ऐसा पता ना हलो। Oh, no, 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 no. ले साला भाग गया, पकड़ो पकड़ो पकड़ो। मैडम हम लोग को सचमुच में पता नहीं था कि लड़का शादीशुदा है, नहीं तो हम लोग यहाँ नहीं आते। ऐसे ऐसे दहेज के लोभी परिवार को कड़ी से कड़ी सजा दीजिए, ये हमारे समाज के लिए कैंसर है। ठीक है जाओ तुम लोग, ये सब के अब गुजारा है। अजी ले चलो सबको थाना पर। चल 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 अंदर चल। Oh, no. चला ये ना एकदम जानवरवन कोची टेल ले, हाँ बड़का पुलिसिया बन रहे हैं। ज्यादा बोलेगी ना तो मारेंगे रे फलवा खुदवा से ना कि दिमागे होश में आ जाएगा। चलो अंदर चलो। सर हमनी के छोड़ दिए सर। Oh, no. आप घिघियाए से मौगत ना हो तो चचा आप तो हनी के पुतोहिए बचा सकल तुए, ना तो डोरियट केस लादल हो 10 साल कोई गुजारा ना हो बापे पुत के। कुछ ले दे करके मैनेज ना हो जाएगा सर, कहिए न मैडम के। साला जे बोलने से बोलने आगे बोलवो मत कर, यहाँ मैडम सुनल तू ना तो पेड़वा में बहान के मार के रहने रन तोड़ता तू। बहन के बड़का फेरा है बप्पा, अब तो चांगुल में धरा आगे न बाजी, कौन उपाय कर रहा? Oh, no. आप तो बस एक ही उपाय हो बेटा कि पुरनके चौरा पंथ पड़ता, न तो बाले बच्चे जेल खटी हो, का करवाही? निर्बंसा वाला तू ही कटवा बुना ही गाड़ा हो तो कहा कि आय बापा छोड़ा से कोची पूछा ही तू ना कहीं। दर बहन के बल दे वाली घरे बारे तो सब एक लक्षण हो, बकर बकर कर रहना है। देख बाजी अब कोई उपाय ना हो, तोहनी अपन जिद अब छोड़ दे, ले चल भले मन से ही पुतोहिया के बढ़िया से निक सुख से रख, ना तो हमनी बाले बच्चे के जिंदगी बर्बाद हो जीता। दात तेरी के हम यही बतियन तोरा कहे थी, तो तू समझ भी न करती था। निर्बंस खिसवा वाला हाल कर रही बातिया मानो लेकिन खुटो गड़बो हुए। देख बाजी जिंदगी में माए बाप बाल बच्चा के जिंदगी बनावा है, लेकिन तोहन दोनों माए बाप हमार जिंदगी बर्बाद कर देवा। दात तेरी क्या गुस्सा ना होते तब बात करी ने, ठेस लगाए ता ना आदमी के हेड सो जा है। लीजिए मंटू जी सबके चालान काट दिए हैं, जेल ढकेल दीजिए ले जा करके। ना मैडम जो गलती हुआ जो हुआ, आज के बाद ऐसा गलती ना होगा, हम अपन पत्नी के ले जाएंगे। कौची बोलता है आप तोहनी के समाज में आ रहा है, जहिना से कहाँ था। गलती हो गई मैडम माफ कर दा, आज के बाद हम ऐसा गलती नहीं करवाए, हमनी के छोड़ दा। चलो अब कोई गुजारा नहीं है तोहानी के। बेटा हम तोरा से हाथ जोड़ाइयो, हमनी के बचा ले, जे गलती होलो सो होलो, आज के बाद ऐसा गलती हम ना करबो बेटा, चल घरे। पापा आप हाथ जोड़कर हमको शर्मिंदा न कीजिए, हमको शौक नहीं था कि आप लोग को झुकावे, लेकिन आप लोग हद से पार कर गए थे, इसीलिए ये कदम मजबूरन उठाना पड़ा। आई बेटी जे गलती होलो से होलो, आज के बाद से ऐसा गलती ना हो तो हाथ जोड़ी थी हो बेटा, माफ कर दे, कैसे जेलवा में रहवा। माँ हमरा शौक न हो कि तोहनी के जेल भेजियो, लेकिन जे गलती करे है ओरा कानून सजा देवे करे है माँ। अरे छोड़ा हटाओ ने, बूढ़ा बूढ़ी होकर के हाथ जोड़ डाल दो तो माफ कर दही, चल घरे जे होले से होला। बूढ़ा बूढ़ी को माफ कर देगा लेकिन तुमको माफ नहीं करेगा लौंडा, सुन लो जरा, सब तुम्हारा गलती है। हमको कोई गलती नहीं है मैडम, सब गलती है माता पिता का, हमको मजबूरी में इन लोग को साथ देना पड़ा। चुप रहो साला, बोलता है माता पिता तो अनपढ़ है कुछ भी बोलेगा, तुम पढ़ा लिखा ले तो तोरा न समझाना चाहिए। दहेज के कारण किसी बेटी बहू को प्रताड़ित करेगा और घर से निकाल देगा, ये कहाँ कानून है रे। नहीं नहीं सब गलती इसी का है, एक काम करो बूढ़ा बूढ़ी के छोड़ दो और इसको साले को ढकेलो। जब तुमको शादी होइले है तो तुम किसका परमिशन से दूसरा शादी करने गया थे रे, से बताओ। मैडम हम माता पिता के बहकाव में आ गए थे मैडम, आज के बाद ऐसा गलती ना होगा, माफ कर दीजिए। हम आपको माफ करने वाले कौन होते हैं, अब आपको माफ सिर्फ पत्नी कर सकती है, काहे कि वो केस की है, उसी से माफी मांगो। चल अब गलती होलो सो होलो, माफ कर दे, हाथ जोड़ियो। चलो रहने दो, हो गया। ए बुढ़ाओ पुतोह को इज्जत प्रतिष्ठा के साथ ले जाइए घरे और मान सम्मान के साथ रखिए। आज के बाद अगर तिलक दहेज के बात निकला तो गर्दनिया के मैलिया उखाड़ देंगे, सुन लीजिए जरा। आपको पता है ना कि दहेज लेना कानूनन अपराध है, बोलिए कानूनन अपराध है कि नहीं है? कानूनन अपराध है मैडम। जब आपको पता है कि कानूनन अपराध है फिर भी आप ऐसा गलती काहे करते हैं? समाज में गंदगी फैलाने वाला काम नहीं करिए, समझें। आज हमारे देश में लाखों हजारों बेटियां आत्महत्या कर रही है क्योंकि आप जैसे जैसे परिवार उसको दहेज के लिए प्रताड़ित करते हैं। हमरा गलती के एहसास हो गए मैडम, आज के बाद ऐसा गलती न करे बप्पा, कान है सबकी बेटी टाटी है। चलिए, जो आदमी अपना गलती को स्वीकार करता है वही महान होता है। रूपा एक काम करो, अपना सास ससुर के पैर छुओ और तुम ससुराल जाओ। आज के बाद पूरा परिवार सब मिलजुल के रहिए, कोई किसी का शिकवा शिकायत नहीं करेगा, जो बीता है सब भूल जाना चाहिए, सब अपना अपना मान मर्यादा में रहिएगा, समझें? जाओ जाओ जाओ, वर्दी खोल दो, 5 दिन का तुम्हारा छुट्टी रहेगा, ससुराल में रहो, जाओ। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में कमेंट करके ज़रूर बताइएगा। और ये वीडियो बनाने का मकसद था सिर्फ और सिर्फ दहेज प्रथा पर रोक लगाना, क्योंकि दहेज प्रथा के कारण आज हमारे समाज में बिटिया प्रताड़ित हो रही है। और आत्महत्या करने पर मजबूर हो रही है। तो दहेज प्रथा पर रोक लगाएं और बिटिया को जान बचाएं। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।